लेकिन जब विपक्ष में रहिस त सबो नेता आए रहिस, जेकर फोटो वहाँ लगे हुए हे। दिक्कत होथे हमन ला, तभो बनाथन कइसनो करके। हाँ। एक दिन में एक घा खाथन रात के रात। नइ बनय त कइसे करबो, चूल्हा चौका नइ हे त। ये पूरा झाड़ी लगे हुए हे, यहाँ बड़े-बड़े जहरीला कोबरा अउ कराइट निकलथे। मंच में आके वो बोले थे कि हमारा सरकार बना दो, हम आपका नियमितीकरण करेंगे करके। अलग-अलग गांव से जब यहाँ प्रदर्शन करे बर आथे, त ओकर बर का व्यवस्था है? काबर कि हर कोई ला अपन अधिकार ला रखे बर आंदोलन करे के, प्रदर्शन करे के अधिकार है। अउ करही नहीं तब तक इहाँ ले नहीं टरा। हाँ, चांटी चुरगुन हे, कीड़ा मकोड़ा हे, नाना प्रकार के जानवर आथे इहाँ। ये मन जब कमल फूल में बटन ला तो साँय साँय दबवा लिस, है ना? अउ तहाँ बटन दबा के अउ तहाँ भुला गे हमला। हाँ। काय के रहिस जब ओमन वादा करे रहिस हे कि परमानेंट होही, है ना, नियमितीकरण करबो, वोट ला दे देवा, अइसे कहिके। पूरा हिरू बिच्छू आथे, सांप काटे म तीन झन मर भी गया, है ना? तो सरकार अगर बीमार पड़ जाही, तो हजारों झन डॉक्टर लाइन में लग जाही। अउ ये गरीब मजदूर ह जब बीमार परत हे, एकर बर एक ठो दवाई नहीं हे, न ढंग से शौचालय नहीं, ओ बड़ बस्सात हे ते शौचालय लान के रख दे, हमन ओला का करबो? नो पानी नहीं हे, हैं? सरकार उइसे शौचालय में बैठे भला हम देखथन। अरे हम मजदूर आदमी हन, वो बैठे देखथन हमन ह। छत्तीसगढ़ में दैनिक वेतनभोगी वन कर्मचारी संगठन ह पिछले 47 दिन से आंदोलन करत हे अउ आंदोलन के दौरान में पूरा जो धरना स्थल हे, एला अपन घर बना चुके हे। यहीं एमन रहिथे, यहीं खाथे पीथे अउ यहीं अपन आवाज़ ला बुलंद करे के काम करथे। ये सब दैनिक वेतनभोगी कर्मचारी हे अउ लगभग 47 दिन से ये धरना स्थल ला घर बना के इहाँ रहत हे अउ सरकार के सामने अपन आवाज़ बुलंद करत हे। भैया, 47 दिन हो गया आप मन ला। ये 47 दिन में नेता वेता कोई मिले बर रहिस हे, कोई आप मन के हालचाल जाने बर रहिस हे? सबसे पहले तो आपके चैनल ला मैं बधाई देत हूँ अउ आप ला ये अवगत कराना चाहत हूँ कि अभी तो नेता नहीं आइस हे, लेकिन जब विपक्ष में रहिस त सबो नेता आए रहिस, जेकर फोटो वहाँ लगे हुए हे, जेमे हमर उप मुख्यमंत्री अरुण साव जी हर हे, उप मुख्यमंत्री विजय शर्मा जी हर हे, हमर वित्त मंत्री ओपी चौधरी जी हर हे अउ हमर वन मंत्री केदार कश्यप जी हर हे। ये सबो झन हमर मंच में आए रहिस, जब विपक्ष में रहिस त, अउ आके किहिस कि तुहर मांग ला हम जन घोषणा पत्र में रखबो घलुक, अउ जैसे ही भाजपा के हमर सरकार बनही, त तुहर मांग ला सबसे पहली पूरा करबो। ये हमला वादा दे रहिस हे। अउ जब सरकार बन गे, त वादा ल भुला गे हे, तेकर से त वो वादा ल याद दिलाए बर हमर वन विभाग के दैनिक वेतनभोगी कर्मचारी मन ह आज 47 दिन से तूता धरना स्थल में डटे हे, जेमे तीन-तीन दैनिक वेतनभोगी कर्मचारी के मौत घलुक हो गए हे। अउ आप ला मैं अवगत कराना चाहत हूँ, ये जगह ला त आप मन देखतेच हो अउ देखाव घलुक, ये पूरा झाड़ी लगे हुए हे, यहाँ बड़े-बड़े जहरीला कोबरा अउ कराइट निकलथे। एक झन साथी ल चाब दे रहिस त हमन माना में इलाज करवाएन अउ दूसरा कराइट फिर आगे रहिस हे चाबे बर। बड़ा मुश्किल से हमर साथी के नजर पड़ गे त वो बाँच गे, नहीं तो दुर्भाग्य हो जाए रहतिस कि हमर साथी ल फिर खोना पड़े रहतिस। तो ये सरकार ला जब हमर मंच में विपक्ष में रहिस, त आए रहिस हे, तब सरकार बन गे, तब तो दौड़ के अउ जल्दी आना चाहिए, लेकिन नहीं आए हे, ये दुर्भाग्य के विषय हे। जब नेता मन ला जरूरत रहिथे, त नेता मन जनता के तियन बहुत जल्दी पहुंच जाथे, लेकिन जब जनता ला जरूरत रहिथे नेता के, त नेता मन तक जनता ला पहुंचे में टाइम लग जाथे। ठीक वैसने होवत हे, काबर कि जब भैया मन ह सरकार आए से पहली आंदोलन करत रहिस हे, त जो बीजेपी के नेता हे, वो मन ह लगातार आंदोलन में रहिस, लेकिन सरकार बदले के बाद में भूल गए। अब लगत हे कि जो नेता मन ह तुहर मन के आंदोलन बड़ा आसानी से पहुंच जात रहिस हे, अब वो मन मंत्री बन गए, अब वो तुहर आंदोलन में काबर आही, तेला बताओ तुमन मोला। वो इसलिए आही क्योंकि वो वादा किया थे हमारे मंच में आके, मंच में आके वो बोले थे कि हमारा सरकार बना दो, हम आपका नियमितीकरण करेंगे करके, लेकिन अभी तक नियमितीकरण जो वादा किया था नहीं किया है, इसीलिए हम लोग धरना स्थल में बैठे हैं हमारे मांग पूरा करवाने के लिए। और जितना भी मंत्री नेता हमारे मंच में आके बोले थे स्वयं कि हमारी सरकार बनाओ, हम आपका नियमितीकरण करेंगे करके। ये नेता मन ह वादा ला पूरा करथे? अभी तक तो लगत नहीं है कि पूरा करथे कहिके, लेकिन जे दिन करही, वो दिन हमला मानना पड़ही कि हाँ, पूरा कर दे कहिके। मैं आप ला बतात हूँ, जब चुनाव रथे वो दौर, त जाथे, गोड़ हाथ ला पाँव परथे, "भैया देख लो, तुहर सहयोग के जरूरत हे, तुहर आशीर्वाद के जरूरत हे।" अब स्थिति जब नेता बने के बाद जब सत्ता में आ जाथे, त स्थिति ऐसे हो जाथे कि हमन ला तो 5-5 घंटा, 6-6 घंटा लाइन लगाना पड़थे केवल मिले बर। और जब ओकर बाद 5 घंटा, 6 घंटा के बाद अवसर मिलथे, तो 1 मिनट में कहानी खत्म हो जाथे। "हाँ, क्या काम है?" आवेदन ला देखी, ओकर बाद, "हाँ, तुम्हारा हो जाएगा, जाओ।" मतलब 1 मिनट सुने के ओकर पास फुर्सत नहीं रहय। ये दुख के विषय हे। तेकरे सेती हमर दैनिक वेतन भोगी कर्मचारी मन 47 दिन ले तूता धरना स्थल में बैठे हे। हमर जो स्थायीकरण के मांग हे, ओला ते पूरा कर दे, आकस्मिकता कार्यभारित के मांग हे, तेला पूरा कर दे, अउ प्रमुख बिंदु तो नियमितीकरण हावेच। सरकार ह दमदारी के साथ केहे हे, हमर सत्ता आही त हम नियमितीकरण करबो। अरे भाई, मोदी के गारंटी, मोदी के गारंटी ल पूरा कर। आज जेपी नड्डा जी भी आए हे। मैं जेपी नड्डा ला मैं आपके चैनल के माध्यम से निवेदन करना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ में तोर सरकार बन चुके हे तोर पार्टी के, तो तोर मंत्री मन ला कम से कम बोल दे, ये 47 दिन ले जो दैनिक वेतन भोगी मन तूता धरना स्थल में बैठे, ओकर कम से कम नियमितीकरण कर दे, स्थायीकरण कर दे। एती दीदी मन भी हे, एमन सब गांव ले आए हे अउ ये मन इहाँ रहिथे भी अउ अपन आवाज ला भी बुलंद करथे। दीदी, राम राम। कौन गांव ले हो तुमन हा? तुमन बोलहू कि नहीं बोलहू? दाई, राम राम। कौन गांव ले हस तैं? पेंडारी ले, कानन पेंडारी ले। कानन पेंडारी ले? हाँ, बिलासपुर जिला ले। ऐसे बिलासपुर ले। कानन पेंडारी बिलासपुर ले। हाँ, हाँ, मैं समझ गया। हाँ। त अभी आप मन आंदोलन करत हो यहाँ? हाँ। कत्ता दिन ले हस तैं यहाँ? हमन 47 दिन हो गया। 47 दिन तक खाना पीना बर कैसे करत हो? एते रांधत हन कांटा उटा ला के। बारे कैसे, मतलब एती ओती ले कुछ छींटा उटा, छींटा लकड़ी लात हो? चरोटा ल बारथन, अउ का करबो? ऐसे? हाँ, कुछु है च नहीं, यहाँ कांटा खूंटी ला बारत हन। हाँ, हाँ। अउ खाए पिए के परेशानी, पानी गिरत हे त बारिश म चूल्हा जलात नहीं बनाए। हाँ, भोगत हन गा। अभी तो 2-3 दिन से लगातार बारिश होवत हे, तब फिर खाना बनाए बर कैसे करत हो? दिक्कत होथे हमन ला, तभो बनाथन कैसनो करके। हाँ। एक दिन में एक घा खाथन रात के रात, नहीं बनाए त कैसे करबो? चूल्हा चौका नहीं हे त लकड़ी ह जलाए नहीं। हाँ। अउ कच्चा कच्चा चरोटा हे लंग, कुछु तो नहीं हे, कांटा खूंटी तक ले नहीं हे, त काला बारिन? तैं तो धरना स्थल में हस, घर में लोग लइका मन कैसे करत होही, अउ घर में बाकी मन हे ते मन का? वही तो परेशानी हे गा, सब ला छोड़ छाड़ के आए हन, नियमितीकरण करही, स्थायीकरण करही कहिके। कतना भरोसा हे नेता मन के ऊपर कि तुम्हार मांग ला पूरा कर दे? भरोसा करे बैठे हन गा 47 दिन ले। हाँ। है ना, कर दिही कहिके। अउ करही नहीं तब तक इहाँ ले नहीं टरा। हाँ, अपन मांग ला पूरा करे बर आए हन त बैठे छावन ये दे 47 दिन। लोग लइका कुछु होवय। ये रात के पूरा सुनसान हो जाथे धरना स्थल ह। त अहिरू बिछरू आवत हे। हाँ। चांटी चुरगुन हे, कीड़ा मकोड़ा हे, नाना प्रकार के जानवर आथे इहाँ। हाँ, हाँ। हाँ। सरकार ला सांप आथे। सांप आथे। हाँ, सरकार ला एमे ध्यान देना चाहिए। त कहाँ ध्यान देथे बाबू? ध्याने नहीं दे, वही तो परेशानी हे। देना चाहिए ना। त ये मन हा कमल फूल में बटन ला तो साथ साथ दबवा लीस, है ना? अउ तहाँ बटन दबा के अउ तहाँ भुला गे हमला। चुनाव में, चुनाव होथे, ददा भैया दाई दीदी कहि के पाँव पड़थे हमर छोटे बड़े के, है ना? आवाज गद्दी में बैठ के तहाँ भुला गे। नेता मन हा वादा करके भुला जाथे, एकर मन के आदते रहिथे इसने, ऐसे। नेता मंत्री सब भुला गे। सब भुला गे। है ना? एक आध झन नेता हे जे हा चुनाव में वोट मांगे बर घर आ रहिस होही तोर? नेता हे त का काम के, अभी अब कोनो काम के नहीं। हाँ। आए रहिस, हाँ, धर्मजीत मन आए रहिस। आ रहिस हे। हाँ। का के रहिस जब ओमन वादा करे रहिस हे कि परमानेंट होही, है ना, नियमितीकरण करबो, वोट ला दे देवा, ऐसे कहिके। तुमन पहली भी आंदोलन करत रहे हो, त नेता मन तुहर मन के आंदोलन में आत रहिस हे कि पूरा कर देबो? आत रहिस हे, लेकिन करिस कहाँ, वादा कर करके तो मोकर देथे, इसीलिए बैठे हन इहाँ। अब भरोसा हे कि अब सरकार हा, मतलब कोई 47 दिन बैठे के हमला जरूरत का रहिस हे? हाँ, सही कहा। हैं? आजे आही, काल कर दिही, त हम परो दिन भाग जाबो अपन घर। इहाँ बैठे के शौक लगा। सोच के नहीं आ रहे हैं कि 47 दिन यहाँ रुके ल पड़ जाए। रुके ल पड़थे कहिके, है ना? अब मजबूरी में बैठे हन। त इहाँ खाना पीना कैसे करत हो तुमन हा? अत्ता जन हो, मतलब बहुत जन हो तुमन दैनिक वेतन भोगी कर्मचारी। अब कैसनो करके नून चटनी में खाथन, खिचड़ी पानी बना के गा। हाँ, हाँ। कुछु तो है च नहीं है। हाँ, परिया मतलब अभी यही घर बन गे तुहर मन? यही हमर घर बन गे हे दे। यही ल ताने हे हमर बर। कमल फूल में दबाए हन साय साय त। ये दाई जो बोलत हे, बड़े बात हे कि हमन ला जब सरकार के ऊपर भरोसा रहिस हे, बीजेपी के ऊपर, त शौच करने जात हन त 3 किलोमीटर जात हन। कहाँ जात हस त? वो 3 किलोमीटर शौच करे, है ना? मतलब यहाँ वॉशरूम के कोई व्यवस्था नहीं? कोई व्यवस्था नहीं है। दाई के कहना है कि नहाए बर तालाब जात हन। हाँ, हाँ। हाँ। दाई के कहना है कि जब बीजेपी के सरकार नहीं आ रहिस हे, जब चुनाव चलत रहिस हे, है ना, बाथरूम वाथरूम सब टूट गए हे, कुछ नहीं है। और मैं देखे हूँ दादी, सब ला देखे हूँ मैं, हाँ, यहाँ कोई व्यवस्था है नहीं। यहाँ कोई व्यवस्था नहीं है, 3 किलोमीटर शौच करने जाथन, है ना, तालाब जाथन नहाए बर। जो नेता हे, नेता के बाद जो अधिकारी हे, ओमन ला सोचना चाहिए। जब बूढ़ा तालाब धरना स्थल से नया रायपुर तूता गांव में जब धरना स्थल ला शिफ्ट करिस हे, त यहाँ जो लोगन मन ह छत्तीसगढ़ के, पूरा प्रदेश के अलग-अलग जिला, अलग-अलग गांव से जब यहाँ प्रदर्शन करे बर आथे, त ओकर बर का व्यवस्था हे? काबर कि हर कोई ला अपन अधिकार ला रखे बर आंदोलन करे के, प्रदर्शन करे के अधिकार हे, लेकिन ओकर बर सुविधा का हे, एकर जो जिम्मेदारी हे, वो सरकार के अउ सरकारी अधिकारी मन के होथे। वो जिम्मेदार अधिकारी मन ह नदारद दिखत हे। इहाँ लोगन मन बतावत हे कि इहाँ सांप बिच्छू आथे, दो तीन झन ला सांप भी काट चुके हे। यहाँ महिला मन के, पुरुष मन के शौचालय के कोनो व्यवस्था नहीं हे। ओकर बावजूद जो सरकारी अधिकारी हे, ओमन सुते हुए हे, ओमन ला कोई होश ही नहीं हे कि जो रायपुर के तूता धरना स्थल हे, वहाँ चलत का हे। दादी मन कैसे खाना वाना बनाथे, एती ला भी देख लेबो। दादी, आ जा न, तो थोड़ा सा दिखला दे हमन ला कि एती जो हे, मैं ये दिखला देता हूँ कि जो तूता धरना स्थल हे, जब घर में यहाँ जो कपड़ा हे, बारिश होवत हे, त आप मन ला पूरा जो कपड़ा हे, एला सुखा दे दाई मन ह। अउ एकर बाद में जो ये आप मन देखू, बर्तन वर्तन जो हे, एती बर्तन वर्तन। जमीन में रहने वाले, जमीन में रथन, ये दे चांटी चुरगुन हे, अहरू बिछरू हे, अउ कपड़ा लत्ता सुखाए नहीं, कामा सुतबो बसबो, ये परेशानी हे, है ना? सबे तकलीफ हवय इहाँ, फिर भी नहीं सुनत हे आके कोनो, है ना? सुनना तो चाहिए, हैं? वोट पाए बर ददा भैया दीदी दाई कथे, है ना? वोट ह पागे तहाँ सब ला भूल गे। ओ दे रांधत हन, चला देखिया झिटी लकड़ी में चरोटा उरोटा उखाड़ के। सब परेशानी हे, नून चटनी में खाना पड़त हे, दिन भर में एक बार खात हन नून खिचड़ी बना के, है ना? त ये सब देख लेवा, ये दे सुखात हे कपड़ा लत्ता, कुछु सुखोए के सुविधा, ये दे एही में सुतत हन, एही में खा खा के गुटखा पानी सब मेलत हे, है ना? इतना गंदगी भी हवा, अउ देखत हे ये दे पूरा अहिरू बिछरू आथे, सांप काटे में तीन झन मर भी गए, है ना? एती देखो, एती जो लकड़ी हे, इही लकड़ी ले, इही लकड़ी ला जलाथा। हाँ, 3-4 किलोमीटर ले लाए हन खोज के उहू ला। 3-4 किलोमीटर ले खोज के लाए खोज के लाए हन महिला मन। अब सबे सुविधा। लकड़ी हे, ये लकड़ी में ये मन हा खाना बनाथे। अब एती देखो, एती भैया बैठे हे, का बनावत हस गा तैं गा? ये खाना बनावत हूँ भैया। खाना बनावत हस? त सब्बो जन इही तियन अइसने बनाथव, इही में खाना? बनाथन, ये दे का करबो बेटा, कुछ सुविधा नहीं हे। ये दे सोबो कामा, आज तो फील गए हे सब कपड़ा लत्ता ह, अउ जमीन में सोए बर, अउ ओतका धूर ले हमन कपड़ा लत्ता नहीं ला सके हन। तो खुला हे दादी, मतलब जब बारिश तेज होवत होही त पूरा झिटार ह अंदर आवत होही। बैठे रथन झिल्ली पन्नी ला ओढ़ के बेटा। झिल्ली पन्नी ला ओढ़ के बैठे पन्नी, यही चटाई ला ओढ़ के बैठे रथन, नाई पिल्ला सब जेतका हवन ते। एती देखो, ये दादी हे। ये लकड़ी भी गीला हो गए हे, दे, तो कैसे बनही खाना, ऐसे लग रहा। सोचा, अउ सरकार अउ जो नेता हे, ये मन ला आप मन शेयर करहू, ताकि नेता मन तक वीडियो पहुंचे अउ नेता मन देखय। जे नेता मन ह वादा करके भुला जाथे, अउ जब वादा करके भूलथे, त ओकर जो भुगतना हे, वो जनता मन ला पड़थे। जनता मन ह कैसे आंदोलन करत हे, कैसे अपन मांग ला पूरा करत हे, एकर मन के मजबूरी जो हे, ओला दिखाना जरूरी हे। आप मन देखव कि ये आगी जलाए बर कतना झन ला मेहनत करे लगत हे। ये दे, अतका झन म आगी ह जले नहीं हे अभी, अब फिर थोड़ा घुची तहाँ बुता जाही। बुता जाही, काबर कि लकड़ी जो हे, गीला हो। खिचड़ी उचड़ी बन जाथे, वही नून डार के खाथन बेटा, सब्जी नहीं हे कुछु, का दुख ला गोठियाइन हमन, हैं? इतना परेशानी हे, बाल बच्चा ल छोटे छोटे छोड़ के आए हन अलग घर म, ओमन रोवत हे, आवत नहीं हे, 2 महीना हो गे कहिके। हैं? एती तनखा माली खराब होथे, काकरो कहीं खराब होथे, तब तक ले अभी सरकार ला सोचना चाहिए कि नान नान बाल बच्चा अउ महिला के जात हे, सब झन मरद अउ महिला सब एक मई यहाँ सोत हे, हैं, अउ जमीन में सोत हे, कतको झन के तबीयत खराब होथे, हैं, यहाँ कोई ना डॉक्टर नहीं है, फाक्टर नहीं, कुछ नहीं है। तो सरकार अगर बीमार पड़ जाही, तो हजारों झन डॉक्टर लाइन में लग जाही। अउ ये गरीब मजदूर ह जब बीमार पड़त हे, एकर बर एक ठो दवाई नहीं है, न ढंग से शौचालय नहीं, वो बड़ बस्सात हे ते शौचालय लान के रख के, हमन और का करबो? कुछ नहीं। नो पानी नहीं है, हैं? सरकार वइसे शौचालय में बैठे भला हम देखथन। अरे हम मजदूर आदमी हन, वो बैठे देखथन हमन ह। ओतके गंदगी में कैसन ढंग के बच्चा मन जाही, हैं? बड़े अधिकारी बन के, मंत्री लेवल बन के। ये छोटे गरीब के तो कोई दर्जा नहीं है। जनता ला तब तक नेता मन पूछथे जब तक चुनाव होथे, अउ चुनाव सिरा गे, नेता मन भुला गे। हाँ, वहू भुला गे। नेता मन ह भुलाही काबर नहीं? वही चाहत हन हमन, आके हमन ला वो कर दे, तहाँ ले हमन चल देबो, है ना? जतका जल्दी। का कहत हस बाबा, ते कहि दे, आके कहि दे। नहीं, नहीं, ये मन, जैसे आप मन बात करत हो ना, तो ये मन ला बंद रखे है, कहत हो, आप मन जैसे वाइट देत हो, ओकर बाद में फिर ये मन ले पूछे। दाई, अब तो 47 दिन हो गए तुमन ला, 47 दिन बाद अब भी उम्मीद हेवय कि जे नेता मन बर तुमन आंदोलन करत हो कि ओमन तुम्हर बात ला सुनही, ओमन कभू आके तुम्हर बात ला सुन लिही अउ तुम्हर मांग ला पूरा कर दिही? थोड़ा बहुत उम्मीद है अभी भी? उम्मीद है त बैठे हन गा, है ना, आशा लगाए। देखो, 47 दिन हो गया आंदोलन ला, अउ 47 दिन गांव से बाहर, परिवार से बाहर रहना कतना कष्टदायी होथे। अउ जब ऐसे माहौल में रहना, वो तो अउ भी भयंकर कष्टदायी होथे। वो माहौल में रह के एमन अपन आवाज़ ला बुलंद करत हे, सरकार तक अपन आवाज़ ला पहुँचाए के प्रयास करत हे कि भैया, सरकार हा, जे नेता मन हा चुनाव से पहली हमर आंदोलन में आके ये बात कहे रहिस हे कि हमर जब सरकार आही, त हमन तुहर मांग के पूरा कर देबोन। वो सरकार, वो नेता मन हा कब यहाँ आही अउ कब एकर मन के मांग ला सुनही? सब ला उम्मीद हे कि वो नेता मन आही अउ कभू हमर बात ला सुन लिही अउ कहि दिही कि लाओ, तुहर मांग ला पूरा कर देथन। लेकिन अब नेता हे, नेता मन के ला कहे जाथे, नेता मन ला कहिथे कि नेता मन हा वादा करके भूल जाथे। अब कतना वादा ला याद रखथे अउ कतना एकर मन के मांग ला पूरा करथे, ये तो समय बताही। लेकिन हमन भी उम्मीद करथन कि ये जो मांग करत हे बुजुर्ग महिला मन हा, पूरा लोगन मन हा, एकर मन के मांग जल्दी पूरा होवय। लेकिन अब देखबोन कि नेता मन कब तक एकर मन के मांग ला पूरा करथे।